कौन गीत होता बड़ा कम एज में भइल बा तनी अपन भूमिका बान्हो। भिखारी भैया तनी छेड़त रहो। ई गीत रउरा सब सुन लेले बानी, बाकी फरमाइश बा तो सुनावे के बा। बड़ा कम एज में बियाह भइल बा। पागल कर देबे काहे हेबे? पागल करबू 1 जून के वोट मारे के बहे में मत मारा जाए हमरा से। तारा में वोट चल जाई तो विजयी हो जाइबू बिना कमे खर्चा में। तार प्रशंसक आइल बड़े आरा जिला से सज्जित सरकार जी, बहुत तार फैन हो जब बैठल बड़े बहुत फैन। लड़की के बियाह भइल बा, कम एज में बियाह हो जाला। अगर प्रेम ना होखे तो लड़की फांसी लगावे पर बेचैन हो जाली सब। लड़को कहले सकिना बियाह करेबो हो लड़की से तो जहर खा के मर जाई। बाकी लड़की कितना सुंदर भी है व्यवहार पे कि थावे वाली माई से कहती है, प्रभु जी से कहती है, का कहती है वह कहती है जौन रुआ भिखारी भी बजा दे। एकदम भाव दियो हीरोइन बन के। तैयारी में रहो एकदम हीरोइन बन के। किया जो हाँ पहिला मिलना चाहो देखो ये गीत सैकड़ों बार भइल बा, यूट्यूब वाला भाई लोग चढ़ौले बा। लेकिन आज ये गीत के तू नया कर सकत है कैसे? अपन भाव से। यह गीत एगो ऐसा बा कि सुनत सुनत लोग पाकल नहीं खे आज ले। तो कितना गीत आवेला भैया 10 दिन के बाद सुने के मन ना करे। लेकिन ये गीत बा कि हम अगर मर भी जाई तो गीत ना मर सके। तो तू गीत के नया करबू कैसे है ना? देखो अपन एक्टिंग करके जितना यह गांव में भाई लोग आइल बा, जितना गार्जियन मुखिया जी आइल बानी, प्रमुख जी आइल बानी, सब लोग तहरा के अगर चंदा कर देवे 5500 रुपया एगो फिल्म बन जाई। गोलू राजा के हीरोइन बनबू तो गीत के नया कर देबू अपना भाव से। कि आज हम पहिला मिलना मिलल सजनी के सजना, हमार अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा, अमन शास्त्री जी देवापुर से। सुनी सुनी भगवान सब बतिया बैठिए के कहबू। अच्छा इहो सोचले हुई। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। अब डायरेक्शन करी हम, चलो होने जेने माई बहिन बाड़ी हेने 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 करके सब बात बता देली तब भूला जालू। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी रही तनी। अब केने आइबे कि आज राजा जी के कोरवे जवान मनोज जी, मुकुल मिलर जी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। तनी आराम से दे घड़ी घाई भइल बिया। अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान राजा जी के कोरवे में
हमारा दीपू जी देवापुर कार्यक्रम काली पूजा समिति जहाँ की बार 3 नवंबर के निशा उपाध्याय जी के प्रोग्राम फाइनल भइल बा 4 के अच्छा खाली ना रहे तो 3 के हो जाए। निशा भी एगो अच्छा कलाकार बाड़ी या निशा के जौन मंच मिले जा रहल बा उ निशा के घर के मंच बा जहाँ कोनो कलाकार बाकी नहीं खन और जब तक हम जियो भाई मनले बनी तो कोनो कलाकार बाकी भी ना रहे। दीपू भैया की ओर से पुरस्कार मिलल बा। मुकेश यादव जी युवा शक्ति कुचाई गोपालगंज के माध्यम से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। लड़की को हतिया का राजा जी के ओठावा में ओठ जब बसती भूख भूख बारी हमारा दिलवा के मुस्कान है ने आवा भूख भूख बारी हमारा दिलवा के किरत भर लम्ह के दरियावे में किरत भर लम्ह के दरियावे में नेहान होके दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होके दी आज राजा जी के कोरवे में जवान होके दी आज राजा जी के कोरवे में जवान होके बड़ी खुशी के बात भाई गो युवा खातिर बिहार के सबसे कम उम्र के प्रमुख बानी भैया हमारा विश्वजीत यादव जी प्रखंड प्रमुख उचका गांव के माध्यम से बहुत बहुत हमरा के आशीर्वाद दिले बनी। माई थावे वाली के कृपा से पद प्रतिष्ठा और जीवन भर बरकरार रहो यह माई से प्रार्थना करो। लड़की को हतिया का रोआ गनगनाई पिया गोरा जब उठाई है रोआ गनगनाई पिया गोरा जब उठाई है ठाकुर मनोज हमरो जियरा जुड़ाई है ठाकुर मनोज हमार जियरा जुड़ाई है बोलू राजा के बोलू राजा के परेशान होके दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होके दी राजा जी के गोदिए में जवान होके दी सुनी सुनी भगवान जब बिहान होके दी
राजा जी के